आजा बेटा, बैठ जा। काम पड़ा माँ। ए कोई ना, काम तो होता रहेगा सब दिन, थोड़ी बहुत देर बैठ भी जाया कर। तन्ने गाम में खबर सुनी सै, रामफल के छोरे की बहू नौकरी लाग गई। तू भी पढ़ी लिखी होती तो तै भी नौकरी लाग जाती। हाँ माँ, सपना तो मेरा भी था आगे पढ़ण का, पर मेरे माँ बाप का ब्योंत ना था, तो उनने मैं 10वीं तक ठा दी अर फेर मेरा ब्याह कर दिया। अरे थारा बेटा मन्ने पढ़ण कोनी देता। यो छोरा तो घणा ही निकम्मा सै, ना तो कदे खुद पढ़या, ना तेरे ती पढ़न देवे। आजा, शैतान का नाम लिया और शैतान हाजिर। मैं नू कहूँ थी बेटा, ले बेटी, रामफल के छोरे की बहू नौकरी लाग गई और बढ़िया जगह पर लाग गई सै, गाम गुआंढ में बढ़िया रुक्का हो गया, तू भी पढ़ा दे इसने। किसी बात करे माँ तू? म्हारे घर की बहू नौकरी कोन करे, आग ला दे इसी नौकरी कै। और आज के बाद में मेरे आगे नौकरी का नाम भी ना ले दिए और पढ़ाण का भी नाम ना ले दिए। जितनी पढ़ रही नी उतनी ठीक सै। क्यों भाई, के गलत बात कह दी मन्ने? ए माँ, और जिक्रे कर लिया करो। मेरे आंदी सारी हाण ये जिक्रे पाओ थारे, पढ़ाई, पढ़ाई, पढ़ाई। किसे टाइम सुख ते जीने दिया करो। माँ, रहण मन्ने नू लागे है, तन्ने चा घूंट भरी है ना, पीण कोनी दे। आज कोई शीशा का, और आज के बाद में मैं कह भी ना दी। और घणी नौकरी की मन मारी के? कराऊं के नौकरी? फिर के पूछ ला माँ का के? मैं तो नू चाहूँ थी कि घर में एक कमाई तै कुछ कोनी होता, अर आपां दोनों मिलकर कमावांगे ना, तो फिर घर के खर्चे में भी हर चीज में सहारा लागेगा। लुगाइयां तै घर भर दे ना नौकरियां तै, तो फिर दुनिया के धन ना उड़ाए कोनी, आग ला दे इसे धन कै। बात लुगाई धन की। चुप! बेटी, जा तू काम कर ले, तेरे बाबू तो क्या का समझावैगा इसने। रोवै ना। छोरे का के कर लूं, के ना कर लूं, इसके बिना नी कद पल्ले पड़ेगी बात। यो कोनी समझता यो। अरे के बात होगी, लुगाई पढ़े लिया करें, पर यो तो कति खिलाफ सै लुगाइयां के। नाश होगा इस घर का और किम्मे कोनी। बावली होगी के, आपे आप बोलण लग रही? पागल होई कोनी, तेरे जामण बना दी मैं। अरे ऐसा किमें होया भी होगा? के हुआ था? बहू ने पढ़ाण खातर कहूं थी, रूस कै ने भाज गया, चाह पी सै, किते कप फोड़या सै, ड्रामे तने बेरा सै छोरे के किसने सै तेरे के, ये बेरा नी कड़े गया होगा। अर मैं तो माँ सूं, मेरी तो आत्मा कुटर कुटर करे सै, एक बार फोन करके बूझ ले, कड़े गया सै, कड़े नहीं गया सै। उसते तो फोन कर लूंगा मैं, तू बहू ने संभाल ले और समझा दे उसने। संभालू सूं, फोन करके मन्ने ही बता दियो कड़े गया सै वो। कम ते कम तू इन्हें धमका तो देंदी। धमकाया जदे तो भाज्या सै वो घर ते। हेलो। हाँ बाबू। अरे कित सै तू? मैं तो खेत कान गेड़ा मारता रहा बाबू। घर ना आ जा तो। ठीक सै, 15 मिनट में। 15 मिनट कोनी, आ जा इब्बे। तो आऊँ हूँ बाबू। तौला, काम है मन्ने कोई जरूरी। ठीक सै। खून पी लिया औलाद ने भी। बाबू। हाँ भाई। के बात बता ली, बोड़िया धर दे रहा के? जरूरी था आग धरनी? आग तो मैं धर लूंगा। तन्ने रोला करना जरूरी है घर में? के कर दिया बाबू मन्ने इसा? वा बहू धमका दी और के करेगा, वा रोण लारी जिद की। एक बात बता, अपने खानदान में कदे इसा होया है के अक बहू नौकरी करे? मेरी दादी ने करी हो, मेरी पड़दादी ने करी हो, मेरी माँ ने करी है, किसने करी है? अपना तो आदमी कमाओ बाबू। ठीक है, इसा तो कोनी होया, फिर आराम तै भी कह सकता है बात। तू मानदे तो कोनी, घर ना बड़ू ना यो है जिक्रा है। मन्ने तो चाह की घूंट एक के भरी थी, बोला उसकी बहू नौकरी लागी, उसकी बहू नौकरी लागी। बाबूजी नौकरी करानी ही कोनी, तो जिक्रे क्यां के? तो मैं यही समझाऊं तने, आराम तै बैठ के कह दे, कोनी करनी नौकरी, हम कमाण लाग रहे हैं ना। शुरुआत दिन समझा दिया था बाबू, बार बार जब मेरे गेल छेड़खानी करेंगे ना, चिचड़ी भरेंगे, तो रोला रोला कोनी, कल मैं गाइड भी दूंगा। तन्ने किम्मे कहनी जरूरत कोनी बहू ती। अरे तेरी नौकरी तो ठीक चल रही है ना? नौकरी नाकरी तो ठीक चल रही है बाबू। फिर मेरे एक बात नहीं समझ में आ रही, 2 दिन की तो मन्ने छुट्टी मिला है, शनिवार ने मैं आऊँ हूँ और सोमवार ने मैं चले जाऊँ हूँ। मेरे 2 दिन भी सुख तै कोन जांदे, किमे न किमे पाछड़ ठोकी जा है, मन्ने तो आण की टाल करनी पड़ेगी। क्यों आण की टाल करनी पड़ेगी? अरे 2 साल तेरे ब्याह ने होए हैं, तावला हार मान गया। गृहस्थ जीवन में न्यू उतार चढ़ाव आया करे। नू थोड़ी आया करे, जीणे कोन दे आदमी। इतनी बड़ी बात कोनी जितनी तू टेंशन ले रहा है। फिर हम तो मरे जांदे सारी जिंदगी, हमने तो आड़े काटी है भाई, हम तो किते नौकरी पे गए ना। मेरी माँ की भीतर रोटी खाणी है। खा ले जा। वा सोच कर री घणी। इस पागल ने कौन समझावे? आज इतना महंगाई का जमाना है, घर में जितने हाथ ना उतने कमाने चाहिए, जिब जाके पाला पाट्टा है। फिर चिंता ना करे बेटा, मैं भी तेरा बाप सूं, किमे न किमे समाधान तो घाल लूंगा। आए घर बुझवा दी। रास्ता बड़ा बड़ा हो रहा है। तो बूंदा में पाटा है के यो, तू तो बोळा हो रहा है बिना काम है। हाँ, बूंदा में है। आड़म। पड़ दे। मेरे तो कोन पटदा। अरे इन पड़ोसियां का है ना, रोज कुत्तक बजे रहे, बेरा नी के आ रहे इनके पैरां तले। हाँ, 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 वा डम डम तो बेरा क्या तो रही थी। तन्ने बड़ा बेरा पाओगा। क्या तो बेरा तो होना चाहिए, गाम में कोनी आते। क्यों, गाम में तो मैं भी हूँ, मन्ने ना बेरा पड़दा किसे बात का। राम राम, राम राम। एक भाई। यो ठाली हांडे जा, आ जा देवर। अरे न्यू मत रुक जाया करो। भाई, काम करण का मजा इन्हीं में है। अरे, तै तो भाई नुए मरेगा, मिलवा भी नहीं बीमार है। भाई, गेली ले रहे हैं यार। कोई तो मेरे में बोल्या। या तो रज्जी लाग्या रहे है। मास्टर, ये जुल्म मेरे पर देखे कोन जा भाई। अल्लाह तेरी इतनी सुथरी भाभी, मैं तो खेतां में काम करावे। भाई, लुहार ने कस्सी बनाई खोदने के लिए, और भगवान ने इंसान बनाया काम करने खातिर। अरे काम तो कर भाई, लेकिन तय कर, इसने क्यों मारा है? अरे देवर, यो मौसम सुथरा हो ना, जब ये काम बनता होगा। बारिश में कौन काम करया करे? लाग्या रहण दे ना भाभी। तब बारिश में मजा, गर्मी तो कोन लगदी। ऊपर तो यहाँ का पानी पूंजे जाओ, काम पूंजड़ बना गाड़ा। बेरा ना थारे भी के हो रहा है। आजा भाभी। कोई सुथरा मौसम हो जब कर लेंगे। के कराया नहीं लागी रहा कर तो। अरे भाई, मैं ले जाऊं तो भाभी ने तक करी जा। डट जा देवर, कड़ा जागा तो और। था यार। आजा, आजा। आजा सरक ले। रख लो, आ जाओ। आराम करके फिर आ जाओ। यो आप चाह का कप का मेरा करे है। चाहे कुछ भी हो जाओ, बहू ने तो मैं पढ़ाऊंगा। छोरे की रजामंदी के बिना कुकर पढ़ा दोगे आप? वो मेरे पर छोड़ दे, तू एक काम कर। जो मैंने कही है ना, वो समझ में आ गई ना? हाँ, बात सारी समझ में आ गई। बस तो तू टेंशन ना ले, सारे काम सही होंगे। अच्छा, एक राम ने देखा ने, कितनी जड़ लगाओ आज। हाँ, तो ठंडक हो रही है, चाय बना ले दो कप अपने, दोनों पीवांगे आराम से। ठीक से बनाऊं सूं, और जो बात बताई ना, इससे बात तो पकौड़े ही बना के ले आप तई। हाँ। के रह गया, कितनी देर लगेगी? कितनी कोन लाग गए, वो तो तैयार हो रही से। बुला देना फिर, बस निकल जाएगी। गुंजन। आजा बेटी। जा बेटा, अच्छी तरह जाइए। गुंजन, आई, तेरे कति भी शर्म कोन्या? के बात हुई माँ? तेरे बाबू और मैं इतनी मेहनत करण लाग रहे तने पढ़ाण खातर, और फिर भी तने जमा शर्म नहीं आती? एक किताब ठा के पढ़ के तो कोन लेंदी, इस फोन में लागी रह सारी हाण तू। माँ, फोन में पढ़ाई करण लाग रही थी। या ने पागल किसे और ने बनाई। पागल ना बनाती माँ। फोन में पढ़ाई कद आण लागी? वो किताबां का जो थारा टाइम था वो गया माँ। ये फोना में सारे सिलेबस आ जाए हैं, कुछ भी सर्च मारो और वो ये देखो, ये देखो। किताब लेकर आने की जरूरत है कोन्या, बेफालतू क्यों खर्चा करना? सही कह से बेटी, थोड़ा बहुत तो मन्ने भी पढ़ना आवे से। बढ़िया बेटी, नुए पढ़ती रहिए। हाँ माँ। क्योंकि देख, तेरे को उम्मीद टिका राखी है हमने। तेरे खातर कॉफी बना ल्याऊँ। ठीक से। पी लिए। हाय, सारी हाण इसे में बड़ी रह गी। शरीर का भी ध्यान राखणा हो है। मानू हूँ, पढ़ाई करणी जरूरी है। किमे खाओ पियो नहीं गी तो बीमार पड़ जाएगी बेटी। बाबू, जो तमने सपना देख्या ना, मन्ने तो बस वो दिखा है, और कुछ कोन्या दिखता। बस पढ़ाई, पढ़ाई। पढ़ाई भी कर ले, कौन नाटै है? खाली पेट जरूरी कोनी पढ़ाई करणी। खा पी के आराम तै कितनी देर पढ़, तन्नै कोई कोनी नाटै। हाँ बाबू, मैं न्यू सोची जाऊँ हूँ, अगर मेरे तै कोई गलती होगी ना और पेपरां में कम नंबर आ गए और मैं क्लियर नहीं कर पाई, तो बाबू सारे सपने चकनाचूर हो जाएंगे। इतना माड़ा मन क्यों कर रही है? पढ़ाई करांगे, अपना काम है पढ़ना। फेल भी हो जाए आदमी, कोई जरूरी कोनी सारी चीज आप ही नै आंदी हो। मन्नै तेरे पर विश्वास है, तू कामयाब जरूर होगी। ले दूध पी ले। और 4 घंटे पढ़ाई के घणे हो हैं, सारा दिन लागण की कोई जरूरत कोन्या। दिमाग खराब हो जाए आदमी का। मेरा दिमाग खराब कोनी होता। ठीक सै, तेरी माँ थोड़ी देर में रोटी बना देगी। आज ईद ना है। ठीक सै बाबू। यो डंगा और बगा दियो भांज के। ये राम तो सांझ तक बरसे जा मन मन, ये उठेगा। पड़ जा। दे बुढंगड़ की के शर्म बाज रही है, बहुआं नै भी ना बख्शदा। जाण गेड़ा रहा दुनिया का। मतलब, कुआं में पड़ो। तम्बाकू बहुत बढ़िया भाई, बोलो। भाई, यो बडेसर तै मंगाया है। बढ़िया तम्बाकू तो एक नंबर का। हाँ, तम्बाकू एक नंबर का भाई। क्यूकर बुलाया तन्नै मैं? भाई, बुलाया तो काम है। वो मेरे किल्ले का सारा ना है, राजेश के किल्ले लागे हैं। और किसे तै दे हैं ठेके में, वो मेरे तै दे दे तो ठीक हो जावे। न्यू है और कोई बीच में फंसेगा तो ठीक कोनी फिर। समझ तो गया था भोलू मैं, तेरा ख्वाहिश तो था कि मुझे दे बुला, न्यू क्यां बुलाया था तू मन्नै। राजेश का नाम तो ले, राजेश चालदी तो कोनी भाई। फिर के हो गया, तेरी तो चुलती की दौड़ है, मन्नै के बेरा कोनी। भाई, सारा गाम पर्चा छप लिया के मेरा? पर्चा तो कोनी छप रहा, लेकिन भाइयां तै कोई बात छानी कोनी होंदी। उल्टी सोच हो रही भाई लोगां की, भोलू, बिना स्वार्थ दोस्ती कर ले ना, तो भी उल्टा सोचे हैं। न्यू है। और कोई काम हो तो बता। ना, बस इब तो यो ही है, और कोई काम होगा फिर याद कर लेंगे भाई नै। हाँ भाई, न्यू तो याद कराएगा कोनी तू बेकाम नै तो। अरे करां क्यों नहीं गे, इब छोरा नै ब्याहूंगा जी, भाई की चूल्हा नौंद है, चिंता ना कर तैं। चलो भाई, टेम आवेगा वो भी। हाँ। चल ठीक सै भोलू फिर। यानी मन्नै न्यू लग रहा है, अपने अच्छे दिन आने वाले हैं। क्यों, फसल भी बढ़िया लाग रही है और संदीप भी बढ़िया काम कर रहा है और बहू की पढ़ाई पूरी होगी, के बेरा या भी नौकरी लाग जा। सही बात है श्याणा, सारी आपकी मेहनत सै और फल तो आवेगा। या बात तो ठीक है। पर संदीप आया कोनी, आण की कह था। हाँ, कह तो था वो, लेकिन 5 बजे से तो आ लिया करे और 5 भी बज के जा लिए तो। न्यू है, दूर का काम है, बस बसा का ऐसा साधन है, लेट सेट हो भी जावे। या तो सही श्याणा, पर आप तै एक बात पूछूं? पूछ। जब बहू नौकरी लाग जाएगी, साची बताइए, आप खुश तो होगे ना घणे? तो उससे खातर मरणा मांड रखा सारा। भाई बहू की इच्छा थी, मैं पढ़ लिख के कामयाब हूँ, तो आप ही कौन रोकण वाले हम? अपना तो कर्म है बस, जो फर्ज पूरा हो जाए बस। पर बहू नै मेहनत करण में कसर नहीं छोड़ी, दिन रात लागी रही पढ़न में। सही कहे है, न्यू कहा करें मेहनत करण वाला कदे हार कोनी होती, लागे रहो बस। इब अपने फसल कम होया करदी, मन्नै हार कोनी मानी, इब कल सुथरी खड़ी है। ठीक सै, फिर मन्नै के साथ दिया कोनी आपका? तो मैं नाटू हूँ के तन्नै साथ कोनी दिया? ना, नाटते तो कोनी, न्यू करें ना, आप गांदे कोनी मेरे नै। ना, मेरे हर फैसले में, हर काम में तू कंधा तै कंधा मिला के चाली है। ये आ गया संदीप। आ ही गया। आजा बेटा, आजा। तेरा ही जिक्रा कर रहे थे भाई, लेट क्यां तै हो गया? बाबू, बस लेट थी। और सुना? ठीक सै। तेरा काम ठीक चल रहा है? हाँ, जमा ठीक चल रहा है। बरसात होगी बढ़िया, हरी पाणी लाने की भी जरूरत कोन्या। बारिश ने तो बहुत दुखी कर दिए। दुखी कर दिए, थम कर दिए ओ शहर आले। अभी क्यों कर दी? बस 20 की स्पीड में आई है, 2 बजे चल रहा था। तन्ने बस दिखे है, फसलां में घी सा घल रहा है। वो तो बहुत ठीक हो गया वो काम। और नहीं तो मैं तो तेल फूक फूक के बावला हो गया था। ये बताओ, आज आड़े क्यों बैठे हो? बस न्यूए बतलान लागे थे, ले ले। अरे न्यू बता, उड़े जाए पीछे जी तो लागता होगा तेरा? दो दो हफ्ते बाहर रहने लग गया तो तू। हाँ, क्या करूँ? रोज रोज कोनी हांड्या जांदा। ठीक से, दो आने बच जाएंगे। ना। भाजै पांचवें दिन, फिर 2 दिन डटे, फिर उल्टा ही चले जा। या तो सही। आण जाण में इतनी दिक्कत हो जाए आदमी के। और फिर इसका खर्चा भी तो लागै था आण जाण का। माँ, बाबू के होंदे सोंदे मन्ने खर्चा डर कोनी लगता। खर्चा तो मेरा बाबू दे देगा, मन्ने कद कमाया है? ना, ना। मेरे बाबू का ही खाऊं मैं भी। यो तेरा बड़पन है भाई, जिसा हो सा उसा तो करण लाग रहा है। और हम के करां भाई, दोनों एक पिलसण आवै है, वा घर में लाग जा है, फसल तो 6 महीने में दिखे है। बाबू, थारा टाइम था ना, ये तन्ने बहुत कमा लिया। ये आराम करण के दिन सै, आराम करो, मैं कमाऊंगा। आराम ए करां हां, जद तै कह रहा है, नहा ले। पानी घाल दे, कल नहावांगे। और अब तो बढ़िया सब्जी बना ले। ठीक सै, के बनाऊं रे छोरा? हलवा बना दिया, बारिश का मौसम हो रहा है। ठीक सै बेटा, बनाऊं सूं, नहा ले जा। और गोभी के पकौड़े। अच्छा, जीभ चटोरी हो रही सै। हाँ, तेरे हाथ के स्वाद लागे मन्ने। ठीक है बेटा, बनाऊं सूं। हाँ। तेरे खातर तो जी रहे सां हम। क्यों सवाल जवाब करे, बना दे ना। ये बनाई। अच्छा, न्यू बताओ, आप कौन से खाओगे? वो तो गोभी कह गया। मैं तो हलवा हलवा खाऊंगा बस। खाओगे? मन्ने पकौड़े पकौड़े अच्छे ना लगे यार। मीठे के लाड़े हो आप। तो म्हारी उम्र के सारे हलवा ए खावैं हैं। ठीक। आजकल चाले हैं चटर पटर। राम राम सा। राम राम भाई राजेश। किस तरह झपके से लेवै थे? झपके के लेवां थे, हवा लगावां थे, ठंडा मौसम हो रहा है। तबीयत ठीक रहे है? तबीयत एकदम बढ़िया भाई। सेवा पानी ठीक हो रही है? सेवा पानी जमा एक नंबर की। किस तरह गेड़ा मारया? किस तरह के? तेरा छोरा नौकरी लग गया है। मेरा छोरा? हाँ, मेरा नाम का विकास है। अच्छा, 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 विकास नौकरी लग गया। हाँ, पुलिस में लग गया। Our new कहे बढ़िया, इसमें हवलदार के बोल रहा है, दूसरे रैंकिंग में लग गया हो, सब इंस्पेक्टर के बोल रहा है। लागना ही था भाई, खिलाड़ी बालक था। पर तो पढ़ भी तो रहा था। हाँ, लोहा धोआ हाथ पकड़ने कोन्या था उसका तो। हाँ, दोनों से काम हो गए। तो न्यू है, थोड़ा प्रोग्राम करया है, सवामणी का भी कर दिया। Our new अड़ोसी पड़ोसी हैं, यारे प्यारे हैं, वो जिम जूठ लेंगे, रोटी ना बनाइयो घर कानी। ना, आज क्यां नै बनावां थे भाई, आज तो तेरे जिमांगे। हाँ, न्यू है, 6:30 बजे सी के शुरू कर देंगे। कोई दिक्कत कोनी, आ जावांगे। हाँ, चाची ने भी ले आइयो और सारे आ जाएंगे। सारे कौन है? एक बहू सै, एक तेरी चाची है और एक मैं। हाँ, तो तीनों आ जाइयो ना। संदीप का तन्ने बेरा है, वो ड्यूटी गया। हाँ, वो तो मेरे ख्याल में हफ्ता में एक आध दिन आंदा होगा। हफ्ता में भी आ जाए भाई, 2 हफ्ता में भी आ जाए, उसकी मर्जी है। सही बात सै, आदमी ने एडजस्ट तो करना ही पड़े सै। हाँ, काम तो करना ही पड़ेगा भाई। फिर भूलियो ना, जरूर आइयो। कदे न्यू सोचो टेर मारण आया सै, मन तै बुलाण आया हूँ। भूलण का काम है यो। यो राजेश के करण आया था? राजेश का छोरा नौकरी लाग गया पुलिस में। या तो अच्छी बात सै। फिर अपनी बहू ने भी तो वो ही फार्म भरया था जो इनके छोरे ने भरया था, फिर अपन ली क्यां तै कोन लागी? भरया तो था भाई। गुंजन है, आइए बेटा, ये भी से तो बूझ लेवांगे, मैं तो चिंता होगी तो। हाय बेटा, राजेश का छोरा नौकरी लाग गया, तन्ने भी तो वो ही फार्म भर रखा था, तेरा के रहा? हाँ माँ, भरया तो मन्ने भी यो ही फार्म था, पर इबे देख्या कोनी है। फिर देख ने बेटी, म्हारा तो जी में जी आ लिया, पर तन्ने देख्या ए कोनी। माँ, मेरा भी नंबर पड़ गया, मैं भी सिलेक्ट होगी माँ। या तो बहुत ही अच्छी बात है बेटा, तेरी मेहनत रंग ल्यागी। मेरी नहीं माँ, आप दोनों की। अगर तम मेरा साथ नहीं देते तो आज मैं आड़े नहीं पहुंच पाती। जो कुछ भी हूं ना, तो बाबू थारे कारण हूं मैं, ना तो मेरे बस की तो कुछ भी ना था। हे बेटी, हमने तेरा साथ दिया है, पढ़ाई तो तन्ने ही करी है। हाँ बाबू, पर थारा बेटे ने थोड़ी ना मेरा साथ दिया था, साथ तो तुमने दिया है, जब आज मैं आड़े पहुंच पाई हूँ। कोई बात कोनी, कामयाब होगी ना तू। तन्ने भी तो दिन रात एक करया सै पढ़ाई करण में। तो यो आप दोनों का फल है, मेरा कुछ कोनी बाबू। खुश रह बेटी। कामयाब हो। पर बाबू, इसमें एक छोटी सी दिक्कत और आओगी। हाँ, ए, सारे काम तो हो लिए, ईब के दिक्कत आओगी बता? एक साल खातर मन्ने बाहर ट्रेनिंग पर जाना पड़ेगा। फिर चिंता क्यों कर रही है बेटी? मैंने आज तक तेरा साथ दिया ना, आगे भी साथ दूंगा। तू क्याहें की चिंता ना करे, वो मेरा काम है। ठीक सै बाबू, फिर तो मैं जम के तैयारी करूंगी और 100 में तै 100 नंबर लेके आऊंगी और मैं भी दिखा दूंगी कि मैं थारी बहू नहीं, बेटी हूँ। अच्छी बात है बेटा, इस खुशी ने ना रुकण ना दिए, खूब मेहनत करिए तू। हाँ। ईब क्यां की चिंता में पड़ गई? श्याणा, चिंता ए सै, एक साल ट्रेनिंग खातर, बेरा सै एक साल में कितने दिन होवै सै? 365, थोड़े ना होते। तू चिंता ना करे, मैंने कही है ना, वो मेरा काम है। और बात सुन। जाके या बात बहू ने समझा दे। ठीक सै, जाऊं। माँ, माँ, मेरी गलती तो बता दे, माँ। बंद कर। पकड़ अपना बैग। माँ, के कर दिया मन्ने इसा? अपने घर ते क्यों काढण लाग रहे हो? माँ, के होण लाग रहा है? के ड्रामा है? ठीक होण लाग रहा सै, और तू चुप रह। मैं चुप क्यां तै रहूं? क्यों काढे इसने? के कर दिया इसा? अरे दुनिया के एक-एक डेढ़-डेढ़ साल ब्याह नै होए सै, किसे के छोरा और किसे के छोरी, थाली तक बाज ली, और म्हारी के एक भूंड तक कोनी होया। के करूंगी सुक्के खूंड का मैं? माँ, तू किसी बात करण लाग रही है? ये तो भगवान की मर्जी है, बालक होना ना होना हो जाएगा। के उम्र लिकड़ गई इसकी? भाई, तेरी माँ ठीक कह है, तेरा दूसरा ब्याह करांगे और इस तै सुथरी बहू ल्यावांगे। और ऊं भी मन्ने इसके लक्षण ठीक ना लागते। बाबू, अब किसी किसी बात करण, मेरे तो कोनी समझ में आ रहा। तेरे ना समझ में आ रही ना, भीतर चला जा। बैग ठा, चलती बण आड़े तै, चल। बोले आगे नै। ना क्यां नै, लठ खा के जाओगा। और चलो आप भी भीतर। श्याणा, एक बात समझ नहीं आती, एक साल 10 दिन हो लिए ऊपर, लेकिन इब तक ना तो बहू का फोन आया, ना वा खुद आई। के बात रही, के नहीं, कुछ कोनी बेरा। तू चिंता ना करे, नौकरी इतनी बड़ी है, कागज कार्रवाई में टेम लग जाया करे। या तो बात ठीक सै, फिर मेरा दिल तो धुकड़ धुकड़ करे सै। चिंता ना करे, तेरी बहू अफसर बन रही है। वो तो ठीक है, फिर बालकां का नुआ फोन आता रहो ना उतना। हाँ। संदीप। नू किस तरह रे? मुंह क्यां तै लटका रहा है? बाबू, मुंह लटकाना तो कम है। क्या हो गया? मुक्के मारांगे। अरे, किमें होया भी होगा। 10,000 रुपए नौकरी थी, वा भी भगवान ने छुटवा दी। भगवान ने छुटवा दी? हाँ, भगवान ने गेल पड़ रहा है बाबू। तो क्यां तै काढ दिया तू? बाबू, ये बखत आ गया कंप्यूटर का जमाना, पढ़े लिखे बालकां नै राखण लाग। मन्ने कंप्यूटर आंदा कोनी, मन्ने तो न्यू कोनी बेरा कंप्यूटर की फुल फॉर्म के हो, मन्ने कौन राखै था? समझाऊं तन्ने, आज जमाना पढ़ाई का, चाहे उसमें लड़का हो चाहे लड़की, सब ने पढ़ना चाहिए। बाबू, आगे का तो भगवान ने बेरा है, इंसान नै नू बेरा है, आगे के होगा अर के नहीं होगा। ये थोड़ी बेरा था, नू बनाई। भाई, किमे तो करम भगवान लिख्या करें, किमे खुद नै भी लिखणे पड़े सै। उस टाइम पे इसनै रोया करते, अरे पढ़ ले, पढ़ ले, पढ़ ले, ना क्यां नै पढ़ेगा। ठीक है तेरी माँ, ना तो खुद पढ़्या अर ना वा बहू पढ़ण दी। भुगत इब। बाबू, भुगतना के है, तो दिहाड़ी करनी पड़ेगी, वा करांगे अपनी। अरे दिहाड़ी तै कर्जे उतरे हैं के? इब तो खुड़ बेचने पड़ेंगे। के यो घर बेचना पड़ेगा? ना बाबू, किमे बेचण की जरूरत ना है। राम राम। राम राम बेटी। गुंजन। ड्राइवर, गाड़ी साइड में लगा दे और तू बैठक में बैठ जा। ड्राइवर? ये तो पुलिस वाला है। माँ, या तो तन्नै धक्के मार के काढ दी तन्नै। गुंजन, के है यो? यो माँ बाबू का आशीर्वाद सै अर मेरी मेहनत का फल। तो माँ, फिर वो के था? धक्के मार के बाहर काढी थी? वो क्यां की सोच में बैठी सै? कुछ ना माँ, मन्नै तो बस या चिंता हो रही है। आपनै बेरा तो मन्नै बहुत मेहनत करी है, दिन रात एक करके पढ़ाई करी है, अर दिन देख्या ना रात। बस चिंता इसे बात की है कि ट्रेनिंग पे क्यूकर जांगी माँ, वो हाँ तो कोनी भरे माँ। बेटी, जब तेरा आड़ै तक साथ दिया है ना, तो तेरा साथ आगे भी देवांगे। तेरे बाबू नै ना एक प्लानिंग बताई सै, हम तन्नै घर तै काढांगे। किसी बात करो माँ, पड़ोसी के कहेंगे, रिश्तेदार के कहेंगे, मजाक बन जाएगा माँ मेरा। मन्नै इसी नौकरी की कोनी जरूरत माँ। हमनै उस चीज की चिंता कोनी, ये लोग, यो गाम, यो समाज के कहेगा, क्योंकि हमनै अपनी बेटी पे भरोसा सै। या एक दिन म्हारा सपना जरूर साकार करेगी। अर सुन, जिस दिन संदीप आणा होगा ना, उस दिन हम तेरै धक्के मारांगे, उल्टे सीधे इल्जाम लगावांगे। फिर तू एक साल तक नै ना म्हारे धोरै फोन करिए, अर जब इसका फोन आवै ना, तो उठाइए भी ना। हाँ, अगर तन्नै किसे चीज की जरूरत हो ना, तू एक फोन कर दिए, हम तेरे धोरै खड़े मिलांगे। म्हारा आशीर्वाद हमेशा तेरे गेली सै। जा बेटी, अर या ट्रेनिंग पूरी करके नै उस ड्रेस में आ, जिसमें म्हारी आंखें तरसण लाग री तेरे तै देखण खातर, गर्व तै सीना चौड़ा करके नू कहवै, माँ, मैं आईएएस ऑफिसर बन गई। हाँ माँ, मैं थारा सपना जरूर पूरा करूंगी। मैं आईएएस ऑफिसर बन के दिखाऊंगी, इननै भी और उननै भी। या तो बेटा म्हारी एक प्लानिंग थी। प्लानिंग थी? हाँ। हाँ बेटा, तू तो इसनै पढ़ाणा कोनी चाहवै था, मन्नै या पढ़ाई, कामयाब करी, अर जो घर तै काढी थी, एक साल की ट्रेनिंग थी, वा भी तू कोनी मानदा। अर आज छोरी जहाज भी चलावै है अर देश की प्रधानमंत्री भी है अर अफसर भी बन रही है इसकी ढाल। अर यो सब नतीजा पढ़ाई का है। या पढ़ी है, आज अपणे पैरां पे खड़ी है। अर तू अनपढ़ रह गया ना, जिते धक्के खांदा हांडै है। सही कहा बाबू तू। अर बेटी, आगी मेरै समझ में। हमनै तू कामयाब कर दी, इब यो पढ़ाणा तेरी जिम्मेदारी है। ठीक सै बाबू, इसकी चिंता ना करो, इब तो मैं अपने आप पढ़ा दूंगी मैं। अरे, इब भी पढ़ लिए। नहीं होंदी। ठीक सै माँ, मैं बैठ के लियाऊँ। ठीक सै बेटा, लिया।